जंहिंजो नालो आहे कोऑर्डिनेशन एंड कंट्रोल अचो त पंहिंजे लेक्चर खे स्टाट कयो कोऑर्डिनेशन Co एंड कंट्रोल कोऑर्डिनेशन एंड कंट्रोल हिकिड़ो इम्पोटेंट टॉपिक आहे हिकिड़ो इम्पोटेंट टॉपिक आहे जंहिं मां इलाही एमसिक्यूस ईंदा आहिनि ऐं जेको No प्योर कॉन्सेप्टल आहे नो डाउट कॉम्पलिकेटेड आहे पर कोशिशि कंदासीं सिंपल करण जी पहिरियां वड कोऑर्डिनेशन खे सम्झूं त आहे कोऑर्डिनेशन जो मतिलबु है जॾहिं असांजे बॉडी जा पाट्स मिली करे कंहिं कम खे या कंहिं टास्क खे पूरो कयूं वैन बॉडी पार्ट्स कंबाइनली पार्टिसिपेट इन एनी टास्क टू कंप्लीट दैट त्रोसेस केडीनेशन हाँ सिंपल डेफिनेशन लिखा समझाने करोसेस बा अवर बॉडी पार्ट बॉडी पार्ट कंबाइनली

एनिमल्स असान अंदर ब टाइप्स जो कोऑर्डिनेशन हूँ नर्वस कोऑर्डिनेशन बी हमिकल कोऑऑर्डिनेशन इन बिन्नो इला रोल पर अॼु असां जेको अॼु जो असांजो टॉपिक आहे अॼु असां शुरू कंदासीं नर्वस कोऑर्डिनेशन खां ठीकु आहे त तव्हांखे वर्ड कोऑर्डिनेशन समुझ में अचे त वर्ड कोऑर्डिनेशन छा हूंदो आहे ठीकु आहे हाणे असां हिन ॿिनि ते ॻाल्हाईंदासीं पोइ वरी मां हिन डेफिनेशन ते वापसि ईंदसि हाणे नर्वस कोऑर्डिनेशन ऐं केमिकल कोऑर्डिनेशन छा आहे नर्वस कोऑर्डिनेशन जे अंदर तहां जो ब्रेन स्पाइनल कॉर्ड इन्वॉल्व हों नर्वस कोऑर्डिनेशन में उम्मीद है तक मुझी गाल समझ में इंदी होंगी तो जी है नर्वस कोऑर्डिनेशन में इन दिस कोऑर्डिनेशन इन दिस कोऑर्डिनेशन इन दिस कोऑर्डिनेशन ब्रेन एंड spinal cord spinal cord are involved involved in any action of body ਤਾਂ ਜੀ ਬੋਡੀ ਜੋ ਕੋਬ ਐਕਸ਼ਨ ਹੁੰਦੋ ਉਹਨਮੇ ਤਹਾਂ ਜੇ ਬ੍ਰੇਨ ਐ ਸਪਾਈਨਲ ਕਾਰਡ ਜੇ ਅਗਰ ਇਨਵੋਲਵਮੈਂਟ ਆ ਹੈ ਐਹੇ ਕੋਆਰਡੀਨੇਸ਼ਨ ਕੇ ਚੋਂਦਾ ਸੀ ਨਰਵਸ ਕੋਆਰਡੀਨੇਸ਼ਨ ਗੱਲ ਕਿਲੇ ਰਾਈ ਠੀਕ ਆ नर्वस कोऑर्डिनेशन नर्वस कोऑर्डिनेशन आई बी है केमिकल कोऑर्डिनेशन नर्वस कोऑर्डिनेशन जो है ना बाबा नर्वस कोऑर्डिनेशन इलाइ फास्ट होती है इट इज यूजुअली फास्ट मतलब मुझे ब्रेन मुझे बांह के हुकुम जो मथे कर तो मैं ओडी मल ब्लिंक ऑफ आई में बांह के मूवमेंट जो कराया ठीक है हीअ मूमेंट आहे जॾहिं मां हलां जॻहि चेंज कयां हीअ लोकोमोशन आहे त इलाही स्टूडेंट में मुंहिंजो न मूवमेंट कहिड़ी आहे लोकोमोशन कहिड़ो आहे हीअ जेके मां हथ पंहिंजा हलायां वेठो देट इज़ मूवमेंट पर इफ आई एम चेंजिंग माए प्लेस हीअ मां प्लेस चेंज थो कयां देट इज़ लोकोमोशन त इन्हनि जे अंदरि बि जेका शइ कंट्रोल कराए थी उहो केरु आहे नर्वस सिस्टम आहे इलाही फास्ट आहे बाबा ऐं हिन जे अंदर ब्रेन एंड स्पाइनल कोड स्पाइनल कॉड इनवॉल्व हूंदा आहिनि इनवॉल्व हूंदा आहिनि एतिरी ॻाल्हि क्लिअर आहे हिन जे अंदर हिन जे अंदर न्यूरोन्स जो वॾो रोल आहे न्यूरोन्स एंड न्यूरोगिलिया सेल्स इहे ॿई हिकिड़ी वॾियूं शयूं आहिनि जंहिंखे डीपली पढ़ंदासीं त इहो हुयो तव्हांजो सिम्पल नर्वस सिस्टम नर्वस कोऑर्डिनेशन में छा छा थींदो आहे इलाही वॾो टॉपिक आहे पर हिकिड़ी बेसिक जे हिसाब सां इंट्रोडक्शन ठीक है उनका के है केमिकल कोऑर्डिनेशन केमिकल कोऑर्डिनेशन में केमिकल कोऑर्डिनेशन में जो एंडोक्राइन सिस्टम इन्वॉल्व एंडोक्राइन सिस्टम चाहे एंडोक्राइन सिस्टम चाहे एंडोक्राइन सिस्टम में तहज बॉडी भी जो डिपेंड की है डिपेंडेड ऑन डिपेंडेड ऑन सर्टेन सर्टन सर्टिन कमिकल्स कार्ड हारमोन्स एंडोक्राइन सिस्टम में कुछ केमिकल्स इन्वॉल्व होंगे जैके हारमोन्स चो है कि हारमोन्स जो स्लो हों स्ो इन वर्किंग प्रोसेस सर इयो छा आहे इहो पुटु ईअं आहे त मां छा कयो पंहिंजे ब्रेन बॉडी खे हुकुम तो मां हिला त इहो मिंट सैकेंड्स में थी वियो पर तव्हांजो कदु जेका हाइट आहे छा जल्दी तव्हांजी वधंदी आहे टाइम वठंदी आहे कमु करण में जेको केमिकल आहे कॉर्डिनेशन उहो इलाही टाइम वठंदी आहे हारमोन्स इलाही स्लोली कमु कंदा आहिनि ईअं हुजे हा त ता तव्हांजी ग्रोथ मिंट थी वञे हा पर तव्हांजी ग्रोथ ईयर बाए ईयर थींदी आहे मतिलबु इन करे हिनखे चइबो आहे त हीअ इलाही स्लो प्रोसेस आहे पर नर्वस सिस्टम जेको आहे इलाही रेपिड आहे ब्लिंक ऑफ आय में ई पंहिंजो कमु ॾेखारे थो त इन करे असां हिनखे स्लो चवंदा आहियूं हिनखे फास्ट चवंदा आहियूं इन खां अलावा इट मोस्टली अक इन प्लांट्स प्लांट्स में थींदो आहे ऑक्सीजन्स वग़ैरह पढ़िया हूंदा अॻिते पढ़ंदासीं एंड ऑल्सो हायर एनिमल्स हायर एनिमल्स माना असांजे अंदर बि केमिकल कोऑर्डिनेशन बि आहे ऐं नर्वस कोऑर्डिनेशन बि आहे इहे ॿई मिली करे असांजे अंदरि पंहिंजी असांजी बॉडी में कोऑर्डिनेशन प्रोवाइड कंदा आहिनि हीअ ॿ सिम्पल कॉन्सेप्ट तव्हांखे सम्झ में अची विया ठीकु आहे कोऑर्डिनेशन जी डेफिनेशन बि क्लीअर थी वई थोरो मां कोऑर्डिनेशन जी डेफिनेशन तव्हांखे सम्झाईंदमि कीअं त हीअ कोऑर्डिनेशन कीअं कंदा हाणे कोऑर्डिनेशन कीअं हूंदी आहे पुटु ॾिसो जॾहिं असांखे को टास्क मिलंदो आहे असांजी बॉडी खे को टास्क मिलंदो आहे फॉर एक्ज़ाम्पल हिकिड़ो सिम्पल कॉन्सेप्ट आहे उमेदु सम्झ में अची वेंदो हाणे जेको रनिंग आहे रनिंग हिकिड़ो मूंखे टास्क मिलियो आहे आई हैव टू डू रन त हिन रनिंग जे करे मुंहिंजी सॼी बॉडीअ जी इनवॉल्वमेंट लाज़मी आहे ऐं असां पढ़ियो आहे जॾहिं सॼी बॉडी जा ऑर्गन्स इनवॉल्वमेंट कनि उन प्रोसेस खे छा चइबो आहे कोऑर्डिनेशन सर सॼी बॉडी खे कीअं फॉर एक्ज़ाम्पल हीअ मुंहिंजो ब्रेन आहे नंबर वन ठीकु आहे बाबा हीअ मुंहिंजा आहिनि लंग्स आहिनि ठीकु आहे बाबा हिते थी विया मसल्स थी विया फॉर एक्ज़ाम्पल ठीकु आहे ऐं हार्ड थी वई हे ड्राइंग खे नथा ॾिसूं पर तव्हांखे सम्झाइण जे करे सिर्फ़ु सम्झायां थो ब्रेन हिकिड़े टास्क खे पूरो कीअं कंदो ब्रेन सभ खां पहिरियां मैसेज मोकिलींदो लंग्स ॾे त बाबा सभ खां पहिरियां घणे मां ऑक्सीजन प्रोड्यूस कर ठीकु आहे छो जो तव्हां जॾहिं रन कंदा आहियो भॼंदा आहियो त तव्हां वॾा साह खणंदा आहियो तकिड़ो तकिड़ो तव्हां साहु खणंदा आहियो त तकिड़े तकिड़े साह जो मतिलबु इहो आहे त ऑक्सीजन तव्हांजे अंदरि लंग्स घणी वेठा प्रोड्यूस कनि उनखां पोइ तव्हांजो ब्रेन मैसेज मोकिलींदो मसल्स ॾे मसल्स ॾे मैसेज उन करे मोकिलींदो जो बिना मसल्स जे मूवमेंट जे कोऑर्डिनेशन इज़ नॉट पॉसिबल कीअं तव्हां नथा भॼी सघो बाबा अगरि तव्हांजा मसल्स मूव न कंदा uh, यू वॉन्ट बी एबल टू रन तव्हां न भॼी सघंदो इन करे तव्हांजो ब्रेन काॾे मैसेज कंदो मसल्स ॾे मसल्स खां पोइ तव्हांजो ब्रेन मैसेज कंदो हर्ट ॾे त बाबा जल्दी पंपिंग कर त जीअं जल्दी ब्लड जेको आहे रिलीज़ थिए तव्हांजी बॉडी जे अंदरु इन करे रनिंग जे दौरान तव्हांजी हर्ट ॾाढी तेज़ पंपिंग कंदी आहे तव्हां तकिड़ा तकिड़ा साह खणंदा आहियो ठीकु आहे बाबा वजह इहा आहे त तव्हांजा सभु जेके ऑर्गन्स आहिनि उहे मिली करे हिकिड़े टास्क खे पूरो था कनि ऐं इन टास्क जे पूरे करण जे प्रोसेस खे चइबो आहे कोऑर्डिनेशन

नर्वस सिस्टम की कोर्डीनेशन में नर्वस सिस्टम के अंदर तो छो सिर्फ नर्वस सिस्टम में खाद उन केमिकल से नर्वस सिस्टम में ठीक है इन जो बेसिक यूनिट है वो है न्यूरॉन छा है बबा बेसिक न्यूरोन नेफ्रॉन में फर्क है न्यूरॉन है नर्वस सिस्टम जो नेफ्रॉन हों किडनी जो इनमें परेशान न जो बाबा तो न्यूरॉन छ अ बेसिक अ बेसिक यूनिट ऑफ नर्वस सिस्टम नर्वस सिस्टम जो हिकिड़ो बेसिक यूनिट आहे माना इन हिकिड़े यूनिट जो तव्हांजो सॼो नर्वस सिस्टम ठहियलु आहे ठीकु आहे तव्हांजे ब्रेन जे अंदरि आई गैस आई एम नॉट श्योर अबाउट देट ॿ सौ बिलियन न्यूरोन्स हूंदा आहिनि जेके पंहिंजे अंदरि मिली करे साइनसिस प्रोड्यूस करे फंक्शन खे परफॉर्म कंदा आहिनि ठीकु आहे बाबा हाणे तव्हांजे न्यूरोन्स जे अंदर जेका एक्टिविटी परफॉर्म थिए थी उनजे अंदरि कुझु शयूं आहिनि नंबर वन आहे नंबर वन आहे स्टीमुलस नंबर टू आहे रिसेप्टर नंबर थ्री आहे इफेक्टर ठीकु आहे हिते तव्हांजे इफेक्टर खां पहिरियां तव्हांजो ईंदो आहे कंट्रोल कंट्रोल सेंटर ठीकु आहे बाबा हाणे स्टुमिलस छा आहे स्टुमलस ईअं आहे त तव्हांजी बॉडी ते का बि चेंज अचे का बि तब्दीली अचे फॉर एक्ज़ाम्पल मां वेठो आहियां चुप करे ऐं मुंहिंजे हैंड ते को अची जीत वग़ैरह को इनसेक्ट को स्परकी पए त मां तकड़ि में छा उन चेंज खे फील कंदुमि ठीकु आहे जॾहिं तव्हां चेंज खे महसूसु कयो या का बि चेंज हुजे उन चेंज खे छा चइबो आहे एनी चेंज

डिस्कस कयो त जीअं स्पाटर मुंहिंजे हथ ते वेठो मां हुनखे छा कयो पुश कयो साइड ते जॾहिं तव्हां उन चेंज खे जेका एक्सन मां चेंज आई उन चेंज खे तव्हां महसूसु कयो महसूस खे छा चइबो आहे रिसिप्टर छा चइबो आहे रिसिप्टरिंग एनी चेंज कंहिं बि चेंज खे असांव कयूं ठीकु आहे उन रिसीविंग खे छा चइबो रिसिप्टर हाणे इहा चेंज रिसिप्टर मोकिलींदो कंट्रोल सेंटर कंहिं ॾे ब्रेन ॾे मोकिलींदो त बाबा इहा चेंज आई किथां आहे पोइ ब्रेन छा कंदो इन चेंज खे प्रोपर्ली रीड कंदो त इहा चेंज आई कहिड़े क़िस्म जी आहे ऐं इन जो मक़सदु छा आहे उनखां पोइ ब्रेन मैसेज मोकिलींदो इफेक्टर्स ॾे त बाबा इन जेको आहे चेंज खे रिस्पोंस ॾे <laughs> त इफेक्टर छा कंदा आहिनि रिस्पोंस ॾींदा आहिनि टू एनी चेंज रिस्पोंस एनी चेंज कंहिं बि चेंज खे अगरि रिस्पोंस ॾियनि उनखे इफेक्टर चइबो आहे फॉर एक्ज़ाम्पल मां हिकिड़ो स्पाइडर जो हुकुम ॾिनो त मुंहिंजे हथ सां स्पाइडर वेठो ठीकु आहे इहा चेंज मुंहिंजे भई ब्रेन में ब्रेन मुंहिंजे बॉडी ॾे मोकिलियो इफेक्टर मां पोइ स्पाइडर खे परे कयमि त इन सॼे सिस्टम खे चइबो आहे तुम नर्वस सिस्टम इन नर्वस सिस्टम के अंदर कुछ इम्पोर्टेंट फैक्टर्स हैं जैसे पढ़ लाजमी स्टिमुलस है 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 ठीक बबा उम्मीद है बेसिक कॉन्सेप्ट समझ में अची होंगे जो नर्वस कोऑर्डिनेशन है नर्वस कोऑर्डिनेशन कुछ शिपेंड कर दो बबा कि मुझे कम आया सिर्फ नर्वस कोऑर्डिनेशन तक पढ़ाया अज ही न पढ़ासी वो टॉपिक है टे पार्ट्स इंदा जैसे अस पढ़ा अकेले मुझे डस्टर जो है मिसप्लेस है दैट इज वाय आई एम रिमूविंग इट विथ माय हैंड्स सो नो वी हैव टू कोऑर्डिनेट एंड कोऑपरेट हाँ नर्वस कोऑर्डिनेशन में नर्वस कोऑर्डिनेशन या नर्वस सिस्टम नर्वस सिस्टम जे अंदरि तव्हांखे ॿ टाइप जा सेल मिलंदा आहिनि घणनि टाइप जा ॿ टाइप जा हिकिड़ा हूंदा आहिनि हिकिड़ा हूंदा आहिनि न्यूरोन्स हिकिड़ा हूंदा आहिनि न्यूरोन्स ऐं ॿिया सेल्स ठीकु आहे बाबा हीअ तव्हांखे ॿ टाइप जा सेल्स मिलंदा नर्वस सिस्टम में जेको न्यूरोन्स आहे न्यूरोन्स खे ॿियो चयो वेंदो न्यूरॉन्स के है एक्साइटिंग एक्साइटिंग सेल्स न्यूरॉन्स के है एक्साइटिंग सेल्स न्यूरोजिला सी न्यूरोजिल सह चो है नॉन एक्साइटिंग नॉन एक्साइटिंग सेल्स ठीक है सी एक्साइटिंग छोता चवं छो ये नर्व इम्पल्स के माना मैसेज वगैरह अचे तो उन कैरी कह उनके रिसीव क्रांसफर क्या इनके चब एक्साइटिंग सेल्स नर्व एम्पल से को तालुको को, तालुक है तहां जे नूरोन्स जी मेंटेनेंस के लिए उन्होंने नरिशमेंट के लिए इंजरी प्रोहेबिशन ब्रेन जो फिफ्टी परसेंट सिसटम ठयल है उनमें 50, 50 परसेंट कंपोजिशन है न्यूरोजिल्स की पंजा परसेंट तीन ब्रेन नर्व स कंपोजिशन न्यूरोजिल्स है पंजा परसेंट जो है न्यूरोन्स

न्यूरो सेल्स यानी कि सैल्स सिंपल डेफिनेशन यहाँ है दे आर इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट एस्पेक्ट ऑफ एस्पेक्ट ऑफ एस्पेक्ट ऑफ नर्वस नर्वस सिस्टम ये नर्वस सिस्टम जो इलाई इंपोर्टेंट हिस्सो है जो हेल्प कौन है दे हेल्प इन नरिशमेंट नरिशमेंट रिपेयरिंग एंड प्रोवाइडिंग प्रोवाइडिंग

सिंपल सिंधी में कन्वर्ट किया सेल्स इलाई इंपॉर्टेंट रोल प्ले कर्वस नर्वस सिस्टम में नर्वस सिस्टम में उन इलाई इंपॉर्टेंट रोल प्ले क्या जो न्यूरोन्स के प्रॉपर प्रोपर सपोर्ट दिंदा उ न्यूरोजिला सल्सा उनकी देखभाल कर प्रोटेक्शन कर स्मूथली फंक्शन कराने तरीको उन्होंने अंदर कोई डेमेज रिपेयरिंग अंदर पैथोजेनेसिटी का बचा सी एस एफ फ्लूड प्रोवाइड करण तव्हांजो ब्रेन जो वज़न आहे ॾेढ किलो इन सी एस एफ फ्लूड जी वज़ह सां उहो पंहिंजे अंदरि बायोसी फैक्टर प्रोड्यूस कंदो आहे जेको तव्हां फिज़िक्स में पढ़ियो हूंदो असांखे हल्को नज़र ईंदो आहे क्वेशनिंग कंदो आहे सीएसए उहो सी एस एफ विद न्यूरोजीलिया सेल्स प्रोड्यूस कंदा आहिनि त ॾिसो केॾी इंपोर्टेंट रखे थो हाणे हिनखे डिवाइड कयो वियो आहे चार टाइप्स में न्यूरोजीलर सेल्स तव्हांजा घणनि टाइप्स हूंदा आहिनि फोर टाइप्स ऑफ न्यूरोजीलिया सेल्स ताजे न्यूरोजीला सेल्स जो चार टाइप हुंदा है केडा केडा नजर अचे पियो जबरदस्त थोड़ा इदा के हम न्यूरोजीला सेल्स जो गणा टाइप आ हैं बच्चा चार टाइप आ हैं नंबर वन आ है एपेंडाइमल एपेंडाइमल सेल्स नंबर वन केडो बच्चा एपेंडाइमल सेल्स नंबर टू आ है माइक्रोगेलियल सेल्स नंबर थ्री आ है एस्ट्रो एस्ट्रोसाइट्स नंबर फोर आ है नंबर फोर कड़वा है शिवान शिवान सेल्स ठीक है बच्चा ये चार जा टाइप्स आन क्या न्यूरोजिलल सेल्स जा देखो एपेंडेमल सेल है एपेंडेमल सेल छा है दे प्रोवाइड दे प्रोवाइड नरिशमेंट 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 टू न्यूरो टू न्यूरोन्ाय पोडूसिंग बाय पोडूसिंग सी एस एफ तह नूरोन्स के नरिशमेंट जो सेल्स प्रोवाइड क्या उठा न्यूरोजिल्स उनका टाइप्स एपल्स नरिशमेंट कीअं प्रोवाइड कंदा आहिनि बाए प्रोड्यूसिंग सरीब्रो स्पाइनल फ्लूट सरीब्रो स्पाइनल फ्लूट तव्हांजे ब्रेन जे वेंट्रिकल्स में ग्रें हूंदो आहे उन्हनि खे प्रोड्यूस करण वारा सेल्स आहिनि उहे न्यूरोजीला सेल्स आहिनि न्यूरोजीला सेल्स जेके आहिनि उहे कहिड़ा आहिनि एपिनडीमल सेल्स आहिनि हीअ वॾे कम पॉइंट अथव हाणे केरु तव्हां खां पुछी सघे थो त सी एस एफ खे प्रोड्यूस करण वारा सेल्स आहिनि तव्हां जील। चवंदा न्यूरोजील सेल सेल्स न्यूरोजीलर सेल्स में कहिड़ा सेल्स प्रोड्यूस कंदा आहिनि तव्हां चवंदव सेल्स क्लियर आहे बाबा उन खां ऐं हीअ जेको आहे कशनिंग कंदा आहिनि कशनिंग माना तव्हांजे ब्रेन जे अंदरि स्टेबिलिटी प्रोवाइड करण जे, जे, जे लाइ ऐं हिकिड़ो मतिलबु हार्डनेस खां बचाईंदा आहिनि ठीकु आहे इहे एपेंडेमल सेल्स उनखां पोइ आहे माइक्रो माइक्रोजीअल सेल्स हीअ छा कंदा आहिनि माइक्रोफेजिस माइक्रोफेजिस या माइक्रोसाइड्स जेके असांजा डब्लू बीसीस हूंदा आहिनि उन्हनि खे प्रोड्यूस करण में हेल्प कंदा आहिनि टू फाइट अगेंस्ट टू फाइट अगेंस्ट अगेंस्ट पेथोजन्स वायरस या बैक्टेरिया अची वियो ठीकु आहे बाबा वायरस या बैक्टेरिया अची वियो त उन्हनि खे उन्हनि सां फाइट करण जे लाइ बि असांखे कुझु सेल्स जी ज़रूरत आहे उन्हनि जी फाइट जे लाइ जालें। इनवॉल्व हूंदो आहे न्यूरोगिला जा सेल्स ऐं न्यूरोगिला सेल्स जो हिकिड़ो पर्टिकुलर टाइप आहे जेके चइबो आहे माइक्रोग्लियल सेल्स उहे छा कंदा आहिनि माइक्रोकिलर सेल्स माइक्रोफेजिस के प्रोड्यूस कंदा आहिनि जेके बैक्टेरिया ऐं वायरस के खत्म कर छॾींदा ठीक है आहे उनखां पोइ आहे एस्ट्रोसाइट्स एस्ट्रोसाइट्स इलाही इंपोर्टेंट आहे बाबा नर्वस सिस्टम जे अंदर सेल डिवीज़न न आहे थींदी माइट्रोस वग़ैरह न आहे थियनि था ही एस्ट्रोसाइट सेल्स आहिनि हीअ छा कराईंदा आहिनि सेल्स जे अंदर रिकवरी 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 एंड एंड प्रोटेक्शन ऑफ इंजरी एस्ट्रोसाइड सल्स समझो समझी माना एग्जाम्पल के मुताबिक तो हि एस अ सैल डिविजन तंदर एस अ माइटोसिस कम कहो माइटोसिस कम छाए ग्रोथ कराए बाउंड वगैरह इंजिरी वगैरह की खत्म कर तो ऐस्ट्रोसाइड सल्स कह तर अगर नर्व सस्टम में क इंजिरी अच्छी वज रिकवरी उनके प्रोटेक्शन वगैरह केर कराइन एस्ट्रोसाइड्स कराइंदा ठीक है पुट्ट यह भी इलाह इम्पोर्टेंट क्वेश्चन है त तव्हांजे ब्रेन जे अंदरि नर्व सिस्टम जेको आहे नर्व सिस्टम में सेल डिविजन नाहे थींदी माना माइटोसिस वग़ैरह न आहे थींदी त हाउ इट इज़ पॉसिबल टू ओवरकम फ्रॉम एन इंजरी तव्हां चवंदो सर असांजे अंदरि न्यूरोजीला सेल्स हूंदा आहिनि उन्हनि वटि हूंदो आहे न्यूरो एस्ट्रोसाइड्स एस्ट्रोसाइड्स इंजरी वग़ैरह खां रिकवर करण में हेल्प कंदा आहिनि उनखां पोइ आख़िरी आहे शिवोन सेल्स शिवोन सेल्स छा कराईंदा आहिनि दे दे हेल्प

हेल्प कराईंदो आहे ठीकु आहे उनजी माइलनशी जेका सेल्स बनावत कराईंदा उनखे केरु के चइबो आहे ठीकु आहे पुटु उमेदु आहे तव्हांखे न्यूरोजीला सेल्स सम्झ में अची विया हूंदा कोऑर्डिनेशन जो मतिलबु सम्झ में अची वियो केमिकल जो कोऑर्डिनेशन छा हूंदी आहे उनखे अॻिते वॾो हिकिड़ो प्रोसेस आहे उमेदु कयां तव्हांखे सम्झ में अची वियो मां हलंदमि सीक्वेंस जे हिसाब सां बाबा टे ॾींहं एफ एस सी पार्ट टू टे ॾींहं एफ एस सी पार्ट वन चैनल खे शेयर कयो सब्सक्राइब कयो ऐं अगरि चाहियो था त केरु तव्हांखे के इज़त ॾिए त यू मस्ट बी एबल टू रेस्पेक्ट देम फस्ट इन में का बि एॾी बुराई नाहे जेके शयूं झुक झुकी वेंदियूं आहिनि न त उन्हनि जा जेके मरतबा हूंदा आहिनि उहे इलाही वॾा हूंदा आहिनि अला साईं सभिनी खे ख़ुशि रखे ऐं सभिनि खे इज़त बख़्शे